कोतवाल, ए कोतवाल। आगे साले समझ नहीं आया। ए कोतवाल। अरे कोन सोवन नींद के रात दिन मोला कोठार कोठार चिल्लात रहिथे। अरे जल्दी आबे। अरे मालिक के पइसा लागत हे ना। ए वो कोटवारी नहीं हे का वो? पानी उनी दे दो, मुंह कान ल बने धो लेते चुप चुप ले। आवत हंव मालिक, आवत हंव। जल्दी आ रे। ए दे आवत हंव दादा, सोवन नहीं मालिक। ले बीड़ी उड़ी माखुर उखुर खा ले यार। जल्दी आबे। फालतू टाइम पे मोर नौकरी निकाल देगा रे, खटियो नहीं उठाते। आ सब बैठ। आ जाओ, आ जाओ। ले जल्दी आ बेटा। त मोर बाई ला पूछत हंव, कोन डहर हे के पता कर का? अरे मालिक मन में दादा सही नहीं बोलबे, धोखारी नहीं। हैं तो मोला बता नहीं है, मैं नहीं जाना, मैं नहीं जाना दाऊ, मैं नहीं जाना। तो भौजी देख कहाँ गे, तेला पता कर, फोन लगा, मोबाइल धरे हे ना। ऐसे? आओ। अपनी मोर मोबाइल कती, हाँ। नंबर लगा था मालिक। नंबर हवय 12589। हाँ, लगा था। हेलो, हेलो। अरे हाँ। कोई पता नहीं है। ऐसे पता नहीं, फोन लगा लगी, उठाही, नहीं उठाही तो हाथ जोड़ के। ए यार, कोटवार के नौकरी भी बेकार है नौकरी। मोर झउहा म लइका। अच्छा, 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 उहाँ ले आ जाना दाई, मोर नौकरी के सवाल है, मोर मइके। कहाँ गे रे, का कथे रे? कोटवार? सरपंच घर गे हे कि हाँ, तब उसी आ जा। देखे ले बात बना। आवत हे मालिक नंदिया, ओ नंदिया के, ओ नंदिया। तो नंदिया का करे बर गे रे? एकरे पेंट हा सब सना गिस। कपड़ा धोए बर, कपड़ा धोए बर। कपड़ा धोती त कार में धोती, नल हे, टंकी हे, सब वो चीज हे। अरे यार, मोला अक्कल बताना, सब माने फंस जात हूँ। आवत हे मालिक, आवत, आवत, आवत। जल्दी बुला ले। जल्दी आ जा मालकिन, जल्दी आ जा दाई, मोर नौकरी के सवाल हे, नहीं तो मोर का बतावा। आवत हस मालकिन। ए मालकिन। मालकिन ले देखो, माँ कसम मोर भूख भाग जाथे। भले मोला माँ गे रे। मेहा? हाँ? मेहा ओती बर गे। ओती, ओती बर गे रहे हो? ओती बर गा, ओती बर। यानी का होथे वो? नहीं जाना। नहीं जाना ना। ओती ला, ओती, ओती। ओती यानी कोनो गाँव होही, कोनो कोपरा। अरे, ये हो मालिक सब ला पूछत रहिथे गा। ओती गे रहिस, मतलब समझ जाना चाहिए। घर में गे रहेंव गा। घर में गे रहेंव गा। फोन लगाइस कोतवाल देख के आई त कोनो नहीं रहिस हो। कोतवाल कहाँ हे? कोतवाल तो देख रहा था। ए गा कोतवाल। काय मालकिन, काय मालकिन? कहाँ गे रहे? मैं? हाँ। राम चालीसा लग गे हे। हाँ, अब बड़ी दिक्कत। हाँ, आ दाई। कहाँ गे रहे? ओ मोर मालिक हा। तोला पूछिस कहाँ गे हे के, त मैं बताएंव, आवत हे कहिके। अउ वही चिल्लात रहे ना, त ते आ गे हे। अइसे का? हाँ, हाँ। सुन ना। सुना ना। मोर मालिक के अभी आर्डर हे। अब थोड़ा कहिए मालिक। जागे जागे सुते रहिहू गो। माकर कुकुर के। ए कोतवाल, अइसे हाथ नहीं पाना हे। चल पूरा गांव में हाका पार कि गांव में कोई दारू वारू, मछली, मुर्गा कुछ नहीं खाना है, पूरा हाका मारना, दुकान लगाना है। एक मिनट में लिख लंव दादा, भुला मोर नौकरी। ले लिख ले। अरे बता। गांव में पूरा हाका पारना है, न दारू नहीं पीना है, न मुर्गा खाना है, न मछली नहीं बेचना है, न मछली नहीं खाना है। स्वच्छ गांव बनाना है। हाँ। अब भी जात हंव मालिक। हाँ, कोनो मछली बेचही, तेला रंगे हाथ पकड़ना है। कोई मुर्गा मछली खाहू, जान लो, जान लो। चल, हाका पार के आ। सुनो, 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 हमारे ग्राम चरडोंगरी में मुर्गा, मछली, दारू खाना पीना मना है गो। ए भाई। अउ जौन मैं कहूँ गांव के कोटवार, मुर्गा, मछली, दारू खावत पियत देखूं, तो रंगे हाथ पकड़ के ग्राम लेगे जाही। ओला चार सियान मन मनाही, हमला का करना हे? हमन हाका पार। कोई मत खाहू। अगर खाहू तो जान लू अपन अपन गांव के काबर। अउ गांव के बाहिर कोती नहीं जाना। ए भाई। अपन अपन घर में सबसे बनाना। अरे आना यार। ए भाई, देख भाई, अइसे तो मैं पियों नहीं। मैं जो मजाक नहीं करत हंव, अइसे मैं पियों नहीं, लेकिन कोनो जिद करथे, छोड़ंव तको नहीं, का करबे? ए भाई, ए लाली छट्ठी घर के हे। अउ भट्ठी के, अरे मिला दे। अइसने म तो देश पूरा बिगड़। देश नहीं बिगड़त हे, देश तरक्की करत हे। हमर सरकार ह देश सब झन ला चाउर तो चाउर के दारू पीथे बा जवान। अच्छी दारू। मोर चले ना तो माँ कसम लेदी खेत वाले के आस कुटुआ, आस कुटुआ। ए भाई, सुनेच कुछ? कोतवाल का का हाका पारत हे, दारू पीना हे, दारू पीना हे। अउ भट्ठी में जाके डब्बड़ कन पौवा लेके आए। अरे दारू पीना मना हे, ग्राम चरडोंगरी के सब झन कान खोल के सुनत रहिहू गो। दारू पीना है चरडोंगरी के लोग हो। एक थे भैरा हा का करे तो कनवा हा जोहारे कइसे। भैरा पादे कनवा जोहारे। ए, चुप, चुप, चुप। ए कका, ए कका, कका, ए कका। ए कोतवाल! काय? पाँव परत हंव कका, पाँव परत हंव। खुश रह साले, बात बात में। कका। ए काय? ए काय? छोड़, छोड़। दवइया का? छोड़, छोड़, छोड़। दवइया। मोर बात ला मान ले। मान ले रे, सियान के ला धर ले। सियान के धरथे ना, तेखर जीवन बन। हाँ, कका, ते कइसे, कइसे हाका परथस का? तो देख, हमार पंचायत मा संगठन होही। होइस, हाँ, कि अपन गांव ला स्वच्छ भारत बनाना हे। स्वच्छ भारत बनाना हे। अरे अच्छा अच्छा, अपन गांव के ना उन्नति ल बनाबो त स्वच्छ भारत बन गे जी। अइसे का? तो गांव तरफ के बाहिर म नइ जाना हे, अपन घर के सेप्टिक म आना हे। अइसे का? दूसर म ना कोतरी खाना हे, ना मुर्गा खाना हे, ना दारू पीना हे। अइसे का? ये हमर चेरडुंगरी गांव के पंचायत के नियम हे। अगर नियम से उल्लंघन जाहू, या तुम जाना, तुम्हर काम जाने। कुछ इनाम उनाम तो करोगे का दारू पीए बर? इतना मारही, इतना मारही, गने छोड़ दे। अइसे का? हाँ। तो तुमन जावा जल्दी, मत देखा, तुम्हारा आज माफ कर दूं। हाँ, तुम जावा, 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 जावा। ए, थोड़ा से बच्चे। जा बीरू, जा, जा, जा। अरे तोर कोतरी मछरी एखरे सेती तो हे, आज तक। तोर कतका करंव बखान रे मोर गांव के दारू। जय होवय तोर देसी दारू, तोर कतका करंव बखान रे मोर नौरंगी दारू, वाह रे दारू। अब तो हांका पार दे, अपन काम जी, कोई नहीं पीना खाना देना हे। हाँ। ए, चल उठ। हम स्वच्छ बनाबो जी। मछरी ले लेवो, मछरी। काय सुनाथे गा? बामी हे, कोतरी हे, मछरी ले लेवो, मछरी। लेवा ना गा भैया, मछरी ले लो। नहीं लो? लेवो दीदी, मछरी ले लेवो। कस वो? काय गा? दिखत हस बने जोरदार। का बेचत? मछरी। दादा, ये मोर नौकरी खा देही का गा? ये लड़की। तोर कोन कहिस हे बेचे तेला बता। का करूं कोतवाल, नान नान नोनी बाबू हवे, तेकरे कारण काट पीट के रख देन, तेला कहाँ फेंकूं? हिम्मत में मर गए, गरीबी बताए लग। सब झन अपन गरीबी बताथे। अब मोर तीन तीन चार चार झन लइका हे कहाथे, कइसे पोसिहंव कहाथे। हमर पंचायत के आर्डर ला अइसे सरपंच, उप सरपंच मन बताए हे कि कोई मछरी, दारू, कुकरी नहीं खाना हे। अब वो दे गांव बेचे लागे हे। अगर एला मना नहीं करहूं त मोर नौकरी जाही। एला मना करत हते, लइका मन ला कमा पोसव कहत। का करे जाए अब? हे वो? काय गा? अउ कुछु बेच माच के तोर लइका के मुंह म चारा डालबे त नहीं बने? नहीं बने गा, इही पिपरिया तरिया लाए हवं। सही कहिथे। माँ कसम, आज के दुनिया में ना, बिन धोए मुरई हे ना, उई के बेचा जाए, धोए मुरई हे बैठे। काबर के मरगी, अब मुर्गा, अब मछली खवइया जादा हे, त एकर धंधा में जादा पैसा हे, दनकइना ला देथे, 20 रुपया बन जाथे। अब का करे? सुन, मैं तोर बामी ल माँ कसम नहीं खावं। काबर? भारी बामी माँ कसम लोभ लगत हे। लंबा लंबा बामी नहीं दिखत। हमर चंटू भैया ना वो। माँ कसम इतना बामी लेके दौड़ा आया। ए पिपरिया तरिया खरे बामी बड़े बड़े हवा। अरे दा, भाई मत देखा फोन लालच। सुन ना, हमर गाँव में मना हे। त सुन ना ते। ओ काय हे? बेचहूं, आधा हिस्सा तोर हो, आधा मोर हो। अच्छा? तहन भी हमर मन के रोजी पक जाही कहाँ? अने तैं मोला घूस देना चाहत हस। हाँ। हट, हट, हट। मोर कोटवारी में मार खवाही जी, वो टूरी में ते घूस ले हे, जाके ओखर में मछली बेचवा के मोर कोटवारी थोड़ बचाही। अउ देख, घूस देख कइसे पटावा। माँ कसम, मैं जीवन में घूस नहीं लेवां आज तक, अइसन कोटवार में चरडोंगरी गांव के। ले ना कोतवाल, मान जा, नान नान नोनी बाबू हे मोरो। ये ला देख, मोर माँ कसम गयो लग जा। कस वो, तैं ह ना, आज के बाद मत, आज आगे त आगे, ओखर बाद मत। हाँ। हैं? मान गे नहीं? अब कहूँ तैं आए तो मैं ह दया नहीं करूँ दादा भाई। सीधा मैं ह ना, कम कंप्लेन कर दूँ। ले ना कोतवाल, मान जाते भैया। अरे, भारी रसाक बोलथे वो, मान जा कहिके। लगथे मोर नौकरी से लगथे खा दिही का गा। तोर पाँव परत हँव मोर देवी दाई, जा। मत आबे। भूंजी ले ले वो, भूंजी। आ जग्गू भैया हे। हाँ। आ भूतहा कका हे। अउ कोन हे जानथस? मानिकपुर वाले समधी हे। अउ ना, ओ गाँव के नाम ना आवत हे। उहें जाके बेच दे, उहें जाके बेच दे भाई। हैं? लेकिन इहाँ मत आबे, इहाँ आबे बात बिगड़ जाए, है ना? ठीक, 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 ठीक। सरांगी ले ले वो सरांगी। ए यार, वो मार फेंसे दे पर आथे, का करे जाए? बार बार बोलत हँव। अब सरांगी लेहू। बड़े बड़े सरांगी हवय। कोतवाल। ला, आ। कोतवाल। ए दे, लगथे आवाज ल सुन डरिस दादा, मालिक ह। ए कोतवाल रे। नइ बाँचव मैं हा दादा, नइ बाँचव मैं हा रे, नइ बाँचव मैं हा भैया, नइ बाँचव। राम राम मालिक। का सुनत हँव कोतवाल? वो पारा म कुछु कहीं हो तो देख रे, आवाज आत होही। सुने हँव मैं, भूंजी मछली बेचइया आइस कहिके गाँव म। अरे दादा, वो ये पारा म चिल्ला दिस लगत, तभे सुने हँव मालिक। अब नइ जाय, नइ आवे मालिक, बोल बरा। का कारण हे बता? बोला? हाँ, हाँ, हाँ। तोर नौकरी गए हो। रुक जा, रुक जा, मैं अभी आ, अभी आ। गोबर असन सही तो तइसे लगथे, लेकिन मांस में लइका हे तो तइसन कहिथे, मोला बारी दे। जा ना, तें हा ना, मोर नौकरी ला बचा ले, एखर बाद तें हा मत आबे। हैं? पइसा देबे मोर लइका मन ला पोसे बर, बता। मैं हा काबर पइसा देहूं रे दादा भाई? हैं? मैं हा काबर पइसा देहूं? कस का कोतवाल, नान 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 मोर नोनी बाबू मन हवय, ओखर बाप मर गे हवय। अच्छा। अब मैं हा कमा के ओमन ला नइ खवाहूं, नइ पियाहूं। कोन दिही कमा के ओमन ला? आने के तोर घर वाला नइ कमावय? नइ कमावय, कोढ़िया हो गे हे। मर गे बोले। त मैं कइसे बनाहूं बात ला, ले बता। मोर मालिक ह जान जाही, मैं कइसे बनाहूं तेला बता। त हमन ला कोन, ए काम ला नइ करबो त हमन ला कोन कमा खवाही? नहीं हो, त मैं कइसे, ओ मालिक ह सुन डरही आवाज ला, तोर मछरी ले ले, कोतरी ले ले, सरांगी ले ले वाले ला। अब मैं कइसे जात बनाहूं घर में बात, तेला तो मोला बता। अउ एक मछरी मन ह काट कूट के पिपरिया तरिया लाए रेहेंव, बढ़िया ताजा ताजा मछरी मोर नइ बेचाए होते, मना करत हंव, लइका मन ला कोन ह, का बोलथे, कमा खवाही। ले, ले, मैं तोला ना पइसा दे। बनी? आखिर बनेच करवाबे। मैं तोला पइसा दे दूहूं, तैं हा तोर लइका मन के बर चावल, दाल, सब्जी लेके जाबे। अब तैं मत आ। हाँ, नहीं, नहीं आऊँ। ठीक है ना? नहीं आऊँ, हाँ, ठीक है। ए कोतवाल। अरे। कोतवाल। हाँ मालिक, सुना। कइसे करथस रे? मछरी वाले पटा ले पइसा देके। सुंदरी का। अरे नहीं हे मालिक, वइसन बात नो हे। मछरी वाले पटा पइसा देके तो छुट्टी। काबर मालिक? छुट्टी तो का बोल रहा हूँ, हांका पार दे बाबू, पूरा गाँव भर। अब तो मैं तो हांका पारे हूँ, लेकिन वो हक दुखियाई के दुख ला देख देख के मैं हा। तो कोटवार के तो नौकरी के छुट्टी मा। ए कोटवारिन वो।